जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आ हूँ साबूदाना के खीर, जे कि बहुत ही रिक्वेस्टेड वीडियो हरे। बहुत झन संगवारी मन ह कहत रहिसे, "दीदी, हमला साबूदाना के खीर के वीडियो दे सके के।" तो आज मैं आप मन बर आसान तरीका से लेके आ हूँ। उम्मीद है आज की वीडियो आप मन ला पसंद आही। पसंद आही तो लाइक, शेयर और जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। तो चलो संगवारी हो, देखो कैसे मैं बना के तैयार करता हूँ साबूदाना के खीर ला, जेला आप मन ह कभी भी खा सकता हो, कोई भी उपवास है ओमे भी आप मन एला खा सकता हो। स्वादिष्ट के साथ साथ बहुत ही ज़्यादा हेल्दी भी होथे, एहा हमर सेहत के लिए बहुत ही ज़्यादा लाभदायक होथे। तो चलो शुरू करथन। त चलो संगवारी हो, देख लेव आप मन ह साबूदाना के खीर बनाए बर का का हमला चाहिए। सबसे पहिली मैं ले हों एकर साबूदाना, मोटा वाले साबूदाना हरे, एक कटोरी साबूदाना ले हों संगवारी हो। मात्रा आप मन ह ध्यान रखो, 1 किलो में ह दूध ले हों, 1 लीटर दूध, तेमे में ह एक कटोरी साबूदाना। अउ ए साबूदाना ला हमला बहुत अच्छा से धोना है, एकर अंदर बहुत ज़्यादा स्टार्च होथे। त एला कम से कम तीन से चार पानी धो के एला निकाल देना है। अगर आप मन ह नहीं धोगे, ए पानी ला नहीं निकालहू, तब का होही पता है? आपके खीर बहुत ज़्यादा गाढ़ा हो जाही तुरंत ही, अउ एकदम लसलसस बन जाही। तेकर सेती एकर स्टार्च ला निकालना बहुत ज़्यादा जरूरी है। त तीन से चार पानी आप मन ला धोना है। त देखो संगवारी हो, बढ़िया से अच्छा ज़्यादा पानी डाल डाल के हमला एला थोड़ा रगड़ना है हाथ से, अउ एला धो देना है। एकर से आपके जो खीर है ना, बहुत बढ़िया बनही। ते देखो संगवारी हो, मैं तीन से चार पानी धो दे हूँ। ओकर बाद जेन कटोरी में मैं ह साबूदाना ले रहे हूँ, वही कटोरी में एक कटोरी पानी डाल के एला 2 घंटा बर भिगो के रख देना है। 2 घंटा बर भिगो के एला छोड़ देना है संगवारी हो। 2 घंटा बाद देखबो, बढ़िया से फूल जही हमर साबूदाना ह। अउ एकरा दूध ले हों मैं ह, 1 लीटर दूध ले हों, जेला मैं ह उबाल लेत हूँ। उबले हुए दूध के ही इस्तेमाल करना है संगवारी हो, खीर बर कच्चा दूध के इस्तेमाल नहीं करना है, नहीं तो फिर फट जाही। एकरा मैं दू ठन इलायची ले हों, 10 से 11 बादाम ले हों, वही 10 से 11 काजू ले हों, किशमिश ले हों, अउ ले हों दूध पाउडर यानी कि मिल्क पाउडर अमूल के। एकरा मैं ले हों घीव 2 चम्मच के आसपास, स्वाद के हिसाब से शक्कर ले हों। ये देखो संगवारी हो, दूध ला मैं बढ़िया से धीमी धीमी आंच में अच्छा से चुरो ले हों, गाढ़ा कर ले हों। आप मन ला दूध ह दिखत होही बहुत गाढ़ा है, इसे के बिल्कुल ऐसे गाढ़ा दूध ही चाहिए खीर बर, तभी बहुत स्वादिष्ट आपके खीर ह बनही। त देख सकत हो आप मन ह, पीछे एकदम बढ़िया से चिपकत हे, मतलब अच्छा खासा गाढ़ा हो गे हे दूध ह। त चलो आगे हमन ह चलथन, आगे का का करना है तेला आप मन देख लो। त मैं ह माटी के बर्तन ले हों संगवारी हो, जेमे मैं ह डालत हूँ घीव, 2 चम्मच के आसपास घीव ले हों, त पूरा नइ डालत हूँ, 1 से 1.5 चम्मच के आसपास मैं ह घीव डालत हूँ। अउ एला डाले के बाद बढ़िया से पिघलन देना है। त ये देखो संगवारी हो, घीव ह एकदम बढ़िया से गरम हो गे हे, पिघल गे हे। त इसने मैं डाल दूँ एमे काजू अउ बादाम, किशमिश ला। एला हमला बढ़िया से भूंजना है, बढ़िया से मतलब आधा से 1 मिनट, 1 मिनट भी नहीं, आधा मिनट से थोड़ा ऊपर ही काफ़ी होही। अभी बहुत अच्छा से भुंजा जी। ए तरीका से अगर आप मन ह काजू, बादाम, किशमिश ला भूंज देथो ना, त बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे खीर में, या कोई भी आप मन मीठा व्यंजन बनात हो तेमा। जरूर से एक घाव घीव में भूंज के आप मन ह देखो, जरूर पसंद आही आप मन ला। त ए तरीका से मैं भूंज लूँ अउ भूंज के एला निकाल लूँ संगवारी हो। बढ़िया से काजू के ऊपर में हल्का हल्का कलर आ जाना चाहिए, बादाम में भी आ जाना चाहिए, किशमिश भी फूल के एकदम तैयार हो जाही, तहन हमला एला निकाल लेना है। त देखो संगवारी हो, बढ़िया से भुंजा गे, एला मैं ह निकाल लेथव एक ठन प्लेट म। ये देखो कतेक बढ़िया भुंजा हे तेला, अइसने ही आप मन ला तलना हे एला। 2 घंटा बाद साबूदाना बढ़िया से पानी ला सोख ले संगवारी हो, अउ एकदम फूल के तैयार हो गे हे। अगर आप मन ह अंगूठा उंगली के बीच में दबाहू त ये बढ़िया से मसला जही। अगर अच्छा से नहीं मसलाही त आप मन थोड़ा देर के लिए अउ भिगा के रख दो, अच्छा से मसला जे। कुछ कुछ दाना वैसे टाइट रहिथे संगवारी हो, पर ज़्यादातर दाना जे मसला जथे। ओकर बाद हमला का करना है, जे घी बचे हुए है ना पतीला में, ओही में हमला डालना है साबूदाना ला। साबूदाना ला डाल के एला बढ़िया से हमला चलाना है 5 से 6 मिनट। 5 से 6 मिनट एला हमला घीव में भूंजना है संगवारी हो। घीव में भूंजे से एकर स्वाद बहुत बढ़िया आही अउ संग म एकर कच्चापन चल दिही अउ अच्छा लगही आपके खीर खाए में। जब आप एला भूंजत जाहू ना, त एक स्टेज ऐसे आही कि आपके साबूदाना एक दूसरा से चिपक जा रही, कुछ ऐसे दिखही। ये देखो आप मन ह, बिल्कुल ऐसे ही। त बस ऐसे ही दिखही ना, यही करा आप मन ला डालना है एमे दूध ला। 5 से 6 मिनट आप मन ला बढ़िया से भूंजना है। मेन जब आप मन भूंजहू ना, तेकर स्वाद एकदम निखर के आही संगवारी हो। घीव के भी स्वाद बहुत बढ़िया आही। अगर आप मन ह घीव पसंद नहीं करो, त आप मन ह ऑयल के भी इस्तेमाल, तेल के भी इस्तेमाल कर सकथो। एकरा संगवारी हो, देखव, मैं हा दूध ला डाल दे हव। अउ दूध ला डाले के बाद एला हमला अच्छा से चलाना हे। अच्छा से मतलब साबूदाना एक दूसरा से चिपक गे, ओला खोलते हुए हमला चलाना हे। अउ जैसे ही एमे उबाल आही ना, आसानी से ओहा खुल जाही साबूदाना जो चिपके हुए ते ह। यही करा मैं हा दो ठन इलायची ले रहे हव, तेला कूट के ओकर बीजा ला डाल देथव संगवारी हो, छिलका बीजा सुद्धा ही। अउ ये देखव, एला बढ़िया धीमी धीमी आंच में पकन देना हे। एक बात के ध्यान रखो संगवारी हो, आप मन ला खीर ला बहुत समय तक के पकाना हे। अउ यही करा मैं डाल दे हव शक्कर ला, 1 कटोरी शक्कर, 1 कटोरी साबूदाना, 1 लीटर दूध अउ 1 कटोरी शक्कर। स्वाद के हिसाब से अपन आप ह मीठा ल कम ज़्यादा भी कर सकथव। एकर आप मन ह देख सकथव, कतेक बढ़िया से एहा साबूदाना ह घुलत जात हवे दूध में अउ अलग-अलग होवत जात हे। जब ये उबलत जाही ना, अलग-अलग हो जाही संगवारी हो। अउ हमन ले हन दूध पाउडर। आप मन सोचो, दीदी दूध पाउडर ला डालेच नहीं हे, अभी नहीं डालना हे संगवारी हो, आप मन ला बताहूँ मैं ओला कब डालना हे। अउ अगर आप मन कर दूध पाउडर नहीं हे, त आप मन ह ओला स्किप भी कर सकथव, कोई जरूरत नहीं हे। पर डाले से स्वाद बहुत बढ़िया आथे, तेकर सेती मैं ह एकर मोर कर उपलब्ध भी रिहिस घर में, तेकर सेती डाले हव। एकर आप मन ह देख सकथव संगवारी हो, कुछ कुछ दाना अभी नहीं घुले हे, तेला ना हमला कम से कम आधा घंटा तक पकाना हे धीमी धीमी आंच में। बिल्कुल भी गैस ला या चूल्हा में बनात हो त तेज नहीं करना हे, धीमी धीमी आंच में ही आधा घंटा तक एला पकाना हे। अउ जैसे ये ह बढ़िया से गाढ़ा होए बर धर ली ना, उही करा एमे हमला डालना हे दूध पाउडर ला। 1 चम्मच दूध पाउडर ले हव संगवारी हो, तेला एमे डाल देना हे। कई बार का होथे, दूध पाउडर ह गरम वाले में डालहू ना, त अच्छा से घुल नहीं पाए अउ गांठ पड़ जाथे। ये देखव आप मन ह, जैसे अभी पड़ गे। अगर आप मन ला एला अच्छा से घोरे ल नहीं आही, त आप मन का करहू, गरम पानी या दूध में एला घोर के दूध पाउडर ला एमे डाल सकथव आप मन ह। मैं तो ऐसे ही डाल दे हव संगवारी हो, अउ एला बढ़िया से चलाहूँ त घुर भी गे हे। अगर आप मन से गांठ बन जाथे, त आप मन यही काम करो, कटोरी म गरम पानी ले लो, ओम दूध पाउडर ला डाल के बढ़िया से एक घोल बना लो, ओकर बाद आप मन ह डाल दो। देख सकथव संगवारी हो, साबूदाना के खीर कतका गाढ़ा हे तेला, बस हमला अतकीच गाढ़ा चाहिए। अगर एकर से ज़्यादा गाढ़ा कर दूँ ना, त एह ठंडा होए के बाद में बहुत ज़्यादा गाढ़ा हो जाही, अउ खाए में मज़ा नहीं आही। अउ ये देखव, बस यही अतकी हमला चाहिए। अउ इही करा मैं एला उतार लूँ। अउ ओकर बाद थोड़ा बहुत काजू बादाम ला इही कर भी डाल दूँ, अउ बाकी ला सजाए बर मैं ह रख लूँ। त ये देख सकथव संगवारी हो, एकर साबूदाना ला मैं ह उतार ले हव, अउ आप मन ला मैं ह निकाल के दिखात हव, कतेक बढ़िया से एकर दाना पके हे। साबूदाना एकदम पारदर्शी जैसे दिखना चाहिए, अलग ही दिखत होही आप मन ला। दूध अलग दिखत संगवारी हो, अउ साबूदाना के रंग ह आप मन ला अलग ही दिखत हे, एकदम मोती के जैसे, है ना? त बिल्कुल अइसने ही होना चाहिए। त ये देखव संगवारी हो, एकर गाढ़ापन ला आप मन ह देख सकथव, एकदम दूध बढ़िया पड़े हे एमे। त ए तरीका से आप मन बनाहू संगवारी हो, उम्मीद हे बहुत ज़्यादा पसंद आही। एला आप मन ह कोई भी व्रत में भी खा सकथव, कोई दिक्कत नहीं हे। अउ यही करा मैं एमे सजा दूँ काजू बादाम ला, अउ बहुत अच्छा लगथे। ए तरीका से आप मन ह बना के जरूर से देखो। अउ अगर आप मन ला चावल के खीर बनाना हे ना, तो सेम यही तरीका से आप मन ह बना सकथो, वो भी बहुत अच्छा लगथे। तो संगवारी हो, मैं कभी आप मन ला चावल के खीर के भी रेसिपी दे दूँ। वैसे मोर व्लॉग के अंदर में बहुत सारा चावल के खीर के वीडियो हवय, पर आप मन ह व्लॉग में कहाँ खोजत रहू ना, मैं अलग से आप मन ला दे दूँ। अउ ये देखो, एला बढ़िया से सजा देना हे। अउ बस गरम गरम खाना चाहो या ठंडा करके खाना चाहो, आप मन के मर्जी। त ये देखो संगवारी हो, हमर साबूदाना के खीर बहुत ही बढ़िया बने हे। अभी ये ठंडा हो गए हे, ओकर बावजूद एहा गाढ़ा नहीं होए। त जैसे मैं आप मन ला बताए हूँ ना, बिल्कुल वही तरीका से आप मन ह बना के देखो। अउ बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट तो हे ही, संगे संग बहुत ही ज़्यादा एहा हमर स्वास्थ्य के लिए लाभदायक भी हे। त जल्दी जल्दी आप मन बनाओ, खाओ अउ अपन अनुभव ला मोर संग शेयर करो कमेंट बॉक्स के द्वारा। त चलो मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।